छॾा थींदा खबर आलमी चार्टरनामो आहे सभिनि खे बाउंड थो करे हर माण्हू जे बावजूदि ही इदारा माण्हुनि खे मिसी कनि था इन ई ॾोह में हू पंहिंजे हक़नि जी ॻाल्हि कनि था ऐं हू पंहिंजे वारसनि जी आज़ादी जी ॻाल्हि कनि था हू पंहिंजे सिंध जी ॻाल्हि कनि था हू पंहिंजे हक़नि जी ऐं पंहिंजी क़ौमनि जी आज़ादी जी ॻाल्हि कनि था दोस्तों इहो दुनिया जो हर कॉन्स्टिट्यूशन हिन मुल्क जो कॉन्स्टिट्यूशन इहो राइट थो ॾिए हर कंहिंखे हू पंहिंजी डेमोक्रेसी जे अंदरि जेको आहे पंहिंजे हक़नि जी पंहिंजी तनज़ीम जी पंहिंजी स्पीच जी आज़ादी जेका मिलियल आहे कॉन्स्टिट्यूशन में उन मुताबिक़ उहो हले थो पर ही इदारा जेके माण्हुनि खे मिसी कनि था हिननि खां पोइ कहिड़ो इदारो न आहे जेको हुननि खां पुछे त तव्हां माण्हुनि खे मिसी कंदा छो आहियो तव्हांखे थ्रेट हिननि माण्हुनि मां कहिड़ा आहिनि तव्हांखे ख़तरा कहिड़ा आहिनि हिन माण्हुनि मां जो हिननि खे तव्हां मिसी करे छॾियो था 4-4 साल 5 साल उन्हनि खे तव्हां जेल ऐं बंदि कोठरी में रखो था चार्जिस सेल में रखो था तो केरु ॿुधण वारो न आहे किननि जा लाश रोडनि तां मिलिया केरु अञा ताईं वापसी खे न मिलिया कंहिंजा वारस रोड रस्तनि ते तड़पंदे तड़पंदे मरी विया किन जो भेरो भाई अञा ताईं रड़नि पिया रोअनि था पर केरु ॿुधण वारो न आहे पर हिन जी जेके असांजा आलमी ऐं आला दुनिया जा इदारा आहिनि उहे उन्हनि सां उन्हनि जी ॿोली ॻाल्हाइनि था असांखे तमामु अफ़सोस जहिड़ी ॻाल्हि आहे असां इहो मुतालबो था करियूं आलमी क़ौम खां उन सां गॾोगॾु सिविल सोसाइटी समूरनि तंज़ीमनि खे अपील था करियूं हिते जे वकील बिरादरी खे हिते जी जेका सहाफ़ी बिरादरी खे हू अचनि ह्यूमन राइट्स कमीशन खे हुननि खे अपील था करियूं का हिकमत अमली जोड़ियो जेका जीअं अॼु ही बहरिया जे ख़िलाफ़ जीअं अॼु धरती जे बालहार जे ख़िलाफ़ पूरी सिंध गॾु थी हिते जे कॉन्स्टिट्यूशन जी लागू करणु जेका असां हिन कॉन्स्टिट्यूशन ते एतिरो यकीन नथा रखूं छो ही कॉन्स्टिट्यूशन ख़ुदि हिन नंढनि क़ौमनि जे लाइ मौत आहे पर पोइ चऊं था तव्हां ई हिन कॉन्स्टिट्यूशन जे मुताबिक़ हलो असां हिन कॉन्स्टिट्यूशन जे मुताबिक़ हलण था तव्हां छो नथा हिन ते यकीन रखो तव्हां छो नथा हिन सारे बिल्डिंगनि में कोर्टूं हलनि जजनि खे एॾियूं वॾियूं तनख़्वाहूं ॾिननि ते यकीन नथा रखो छो जेके तव्हांजी ॿोली ॻाल्हाइनि था पोइ तव्हां माने खे मिसी था करियो तव्हांजो कानून चए थो कि 24 कलाकनि जे अंदरि मैजिस्ट्रेट अॻियां हर माण्हू खे पेश करिणो आहे कंहिंखे बि अनलीगल डिटेन नाहे करिणो पोइ बि छो असां उन करे अपील था करियूं हिन सुवाल था करियूं हिन अदलिया खां बि चीफ जस्टिस गुलज़ार खां बि पोइ इन ते छो नथो ॻाल्हायूं छोकी पहिरियां त नज़र अचे थो पर 20% जा वारिस रोड ते नज़र छो नथा अचनि पोइ उन्हनि ते ॻाल्हाए उन्हनि सां सवाल